करत हे जी? चिल्ला रोटी। चिल्ला रोटी बना हे, ये देखो, चिल्ला रोटी, ये दे। बहुत दिन के बाद खात हन चिल्ला रोटी। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट हे संगवारी हो 16 तारीख अउ आज दिन हे गुरुवार, ठीक हे संगवारी हो। अउ अतका दिन आप मन ब्लॉग देखत रहे हो संगवारी हो, बरतिया भाटा के जो मीना बाजार के लगे रहिस वहाँ खूबसूरत से रुकू सुना मुस्कान साहू सबके वीडियो आप मन देखत रहो, अच्छा खासा रिस्पॉन्स दे हो, उसका लिए thank you, आप मन ला तहे दिल से thank you. तो रोशनी सुबह सुबह काय करत हे जी अभी? बाहर, हाँ, झाड़ू लगा, हाँ। झाड़ू, अउ गोबर सबंग दे? हाँ। छारा छिटका? सब। त हमर छत्तीसगढ़ में गोबर के छारा छिटका देथे भाई, एको दिन तुमन ला बताहा छिटका, छारा छिटका दे, है ना? अउ कल के हमर पहली आषाढ़ के पानी गिरिस हमर ग्राम नूनपानी में, अच्छा खासा अच्छा पानी गिरिस जी, ठंडा ठंडा लागत, अतका दिन ले गर्मी लागत हे, इसे मस्त लागत जी, एक नंबर के फ्रेश। काबर पहली आषाढ़ के पहली बारिश हो गई हमर नूनपानी में, अगल बगल गांव में बहुत दिन के पहले हो गई, बाकी हमर नूनपानी में नहीं होत रहिस बारिश, त मस्त होइस हे बारिश अउ ठंडा ठंडा लागत हे, फ्रेश लागत हे, ठीक हे। अउ संगवारी हो, अतका दिन ब्लॉगिंग नहीं करते हैं, तो बीच में दू झी भाई मिले बर आए रहिस हे, ठीक हे, तब उनके वीडियो भी बनाए हों। एक झी मौली खाय ला आए रहिस हे, अउ एक झी आ रही, छोटे बच्चा आ रही, ज्यादा उम्र नहीं रहिस भाई, 10, 12, 13 साल के रहिस, 15, 13, 14 साल के रहिस। ओहा सारंगढ़ ला मोला खास मिले बर आए रहिस, ओकर परिवार रहिस आसपास में, त मिले बर आए रहिस, बहुत अच्छा लगथे मोला। त चलो आप मन देखो, मन के वीडियो शूट करे हों, एंजॉय करो, फिर आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। त संगवारी हो, बहुत देर से भाई सब्सक्राइबर मिले बर आए हे, ये दुआपाली के एकर साथ में आए हे, ठीक हे। बहुत दूर से भाई, मोला बहुत अच्छा लगिस मिल के भाई ला। त भाई अपन नाम बताही, फिर ए भैया जी बताही। चल जी बता जी। मोर नाम देव किशन हे, मैं सारंगढ़ अमलीपाली के आं। त भैया के सब्सक्राइबर आं, मिल के अच्छा लगा। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। हाथ मिला ले। हाथ मिला भैया से। चल ठीक हे। आए भैया जी, ये आप मन बताओ। मेरा नाम काशीराम है, मैं दुलारपाली का हूँ। और भैया को मैं पहले से जानता हूँ, मगर मैं वीडियो बनाता है बोल के मेरे को मालूम नहीं। अच्छा लगा मेरे को इनसे मिलके और जान के भी अच्छा लगा। आए, क्या लगता है? ये मेरा भाई लगता है, मौसी का लड़का है। चलो ठीक है, मौसी का लड़का है, बहुत दूर से आए सारंगढ़ से। हाँ। त संगवारी हो, अभी के शाम के समय हे, बाकी अभी एक दू दिन ब्लॉगिंग नहीं करत हे, आप मन ला पता होही, ते वीडियो ला आप मन जैसे ब्लॉगिंग करत बीच में देखत हो, ठीक हे। त ये दे भाई बहुत दूर ला मिले आहे, त नाम गाँव में परिचय देही आप मन ला, ठीक हे। तो भैया मोर नाम अरुण भोई हे, मैं मौली खार ले आए हूँ। और भैया के मैं बहुत वीडियो देखता हूँ, अब भैया ला मैं ऐसे मोर पसंद आ गए हे, तो भैया के घर में खास एकरेच बर आ रहे हैं। और एकर वीडियो ला मैं देख के मोर पूरा दिल खुश, मतलब ये भाई जो बनाथे, जो पूरा ओकर लाइफ स्टाइल सब ला बताथे, तो एकर बर मैं एला मिले बर आ रहे हैं और परिवार ले भी मुलाकात हो गए। अब भैया बहुत दिल के खुश आदमी है और सब मन के घर के सब बढ़िया है। तो भैया के वीडियो ला लाइक करो और शेयर करो, अतकीच मैं कहे बर आए हूँ। आप कतक दूर हे तेला बता ना। और मोर गांव हर यहाँ ले 35 किलोमीटर होही मौली खार। त संगवारी हो, देखो बहुत दूर ला आए भाई, 35 किलोमीटर दूर ला आए मोले मिले बर, तेकर ला thank you. ठीक हे, तो चलो आप मन बने रहो। त संगवारी हो, कैसे लागिस जी आप मन ला जी वीडियो देख के? बढ़िया लागिस ना? भाई मन आ रही बहुत दूर मिले बर। त और रोशनी ये काय करत हे दे, काय करत हे जी? चिल्ला रोटी। चिल्ला रोटी बना हे, ये देखो चिल्ला रोटी, ये दे। बहुत दिन के बाद खात हन चिल्ला रोटी। ये दे, आप मन खाते हो कि नहीं खाए? नहीं, पहली बार। पहली बार खात हे। मैं तो कभू खाओ नहीं संगवारी हो, चिल्ला खा लूँ जी, का बा। मैं ज्यादा करके सेकवा रोटी खाता रथिया रथिया, आप मन ला पता होही। आई दे चूरत हे हमर सेकवा रोटी। चीला। चीला, सेकवा, है ना? चीला। चीला और सेकवा। तो पहली बार सेकवा रोटी, चीला रोटी ना जी। चीला। चीला। का खात हस दऊ? रोटी। रोटी खात हस? हाँ। आ मोला नहीं दस बेटा? नहीं दे। दे ना रे हमला। कोक। कोक। ओहो, मोर राजा बेटा रोटी देत हे रे। हाँ रे, खाहा रे, महू खाहा। त रोटी दिस हे संगवारी हो मोला, निखिल हा। मिठात हे जी। संगवारी हो, रोटी चुर गे, अब खाबो। आज तो बिहने इतना भात नहीं रांधे हे, आज ये रोटी पकही, ये दे, रोटी आज खाबो। आ ये दे चाय, ये दे मुर्रा, मुर्रा भी तो कन चख लेथन, कैसे लागथे। मिला लेथन मुर्रा थोकन। दे चम्मच दे तो, एक ठो चम्मच दे। मढ़ा ना तका, आ चम्मच ला दे। उसने चटनी ला काबर देथस मोला, ओ रहन दे। चटनी, झार साग नहीं लेवा? साग अभी काय करी हमेशा, पाछू ला। रोटी में? हाँ, पाछू खाहाँ रुक, पहली मुर्रा ल तो खान दे। तो चलो संगवारी हो, मुर्रा पहली खाथन भाई। संगवारी हो, मुर्रा खात हन। अरे मुर्रा खतम हो गे, अब खात हन रोटी। बड़ दिन में रोटी खाए पहली टाइम। मजा आ गया जी। मजा हे जी। त संगवारी हो, 8 बजे संगवारी हो, मोर खाना पीना होगे जी, पेट ह टमटम ले होगे जी। एक गिलास पानी ल पी दे तन तन ले, अउ डेढ़ ठा रोटी ल खाए हूँ चीला। मैं तो ओतका शौक नहीं रहे चीला खाए के, बाकी चलो आज खा लेथन बहुत दिन में। कैसे रोशनी? तहूँ खाबे? त संगवारी हो, ओतका टाइम में खा के रेडी हो गए रहे। अब रोशनी भी खाए बर आ गए हे। चलो आप मन ला बताथन। अउ रोशनी खाना पीना खात हे, ठीक हे। ये देखो, रोशनी भी फिर गई खाए पिए बा, नहा धो के यही से, अहू चेंज हो गई। हाँ, अंजोर छेक देत हूँ मैं, तो देखो ये ला अंजोर बर छेक देत हूँ का, त तो वीडियो ही करी ना, अउ कैसे गोल डोला देत, खात खात मस्त पाए हो खाए बर कहत हस ना। हाँ, खा, खा, खा। त संगवारी हो, अभी के राउंड 4 बज गए संगवारी हो, अउ फिर से हवा धुका चालू धीरे धीरे होत हे, अउ गरजत हे, ढड़म ढड़म ढाय करत हे, अउ रोज की तरी गरजत हे जी। अब कल दिन वीडियो नहीं देत रहे ना, त अपन पता नहीं मिलत, बाकी रोज गरजत, ढाय ढी, ढाय ढी, ढाय ढी करत ना रोशनी। हाँ। रोजेच करत हे भाई, एकदम ढाय ढी, ढाय ढी। अउ लाइन ह अब भी ऐसे देखो लाइन ह, अतकी टाइम ले मोबाइल अतकी परेशान रहे ना, त चार्जिंग करे बर मोर मम्मी घर गे रहे, काबर ओमन के बोर वाला लाइन रहिस हे, बोर हे, अब बोर हमन के में जुड़े हे, तो एक फेस में रहिस लाइन ह, गली वाला में नहीं रहिस हे, त ओकरे बर ओमन घर गे रहे, चार्जिंग ल करत रहे, 23 पे रहिस हे, सफा लो हो गे रहिस हे। अब मोर पावर बैंक के भी, वो भी खतम हो गे रहिस हे। मोर पावर बैंक खराब हो गे हे, दो बार चार्जिंग होथे ना, तब एक बार चार्जिंग खतम हो जाथे, वो कहाँ जाथे, ओमे चार्जिंग कम नहीं मिले। तो अभी दे ओकरे ब्लॉगिंग थोकन स्टार्ट करे हूँ। अउ संगवारी हो, बारिश आगे भैया, ते फिंजे हो, यूं गे रहे सड़क ह, त पानी फिलत फिलत आए। बारिश आगे भैया, आप मन ला बता रही हूँ तेज कि बारिश हो जाही कि अचानक के। अउ रोशनी ये जगह देखत हो, का का ताम झाम फैला के रखे, जतका बोरी मन ला सकलत हे का भाई, मैं नहीं जाना जी, जाने का का करते रहथे, चुटुर मुटुर, चुटुर मुटुर ना रे। अरे देखा, चेंदरा गोन्हा का का धरे हे। अरे देखो संगवारी हो, बारिश हमर ग्राम नूनपानी में आषाढ़ के दूसरा दिन के बारिश। ओ my God, camera में पानी भर के संगवारी हो पोछन दो, तभी बढ़िया दिखी संगवारी हो, बढ़िया दिखी जी। आ देखा तो कैसे बारिश होत हे जी, यो हो, मजा आ गया जी। अतका म पूरा ठंडा है ना, गर्मी है जी, गर्मी शरीर ला पूरा छोड़ दिही। अब ठंडा ठंडा लागही, गोदरी मन ला ओढ़ ओढ़ के सुतबो। ये देखा कतकी तर पानी गिरा संगवारी हो, मजा आ गे जी। कैसे जी, बने लागत पानी में? नी लागत हे, अतका पानी के तो मजा नहीं आत हे। छेना लकड़ी फिल गे। ओ, छेना लकड़ी फिल गे। ओ, फिल गे संगवारी हो, रहो पानी छोड़न दा तहन बताबो आप मन ला। त संगवारी हो, फाइनली बारिश रुक गे संगवारी हो, बहुत मशक्कत, बहुत मेहनत के बाद मैं रोके हूँ पानी ल, मैं रोके हूँ, अतका गिरा दिस, मैं रोके हूँ। कैसे रोशनी, मैं रोके हूँ पानी ल। चल, मैं बोले हूँ ना, त पानी रुकिस हे। मोर बोले ला रुक जाथे पानी ह। काकरो बोले ले पानी नहीं रुके। मैं बोले हूँ संगवारी हो, ये जाने नहीं है। झूठ। मैं बोले हूँ, ऐसे देखा सही जगह। लाल चाहा बन गे संगवारी हो, लाल चाहा आप मन अगर चाहिए त कमेंट करहू। जेला जेला लाल चाहा चाहिए कमेंट करहू। अउ पानी रुक गे ये दे, अउ ये दे पानी रुक गे, मस्त लागत जी। पूरा गर्मी शरीर के भाग गे जी। अतका में त थोड़ा बाहर के आप मन ला सीन बताथन। चलो। कुछु कुछु कहना। काय कुछु कुछु कहिहा? कुछु कुछु, कुछु कुछु। अच्छा लगथे एकदम, मस्त लागत हे पानी छोड़िस त। मस्त लाग, कुकरी खाबो। पानी गिरत हे त अच्छा नहीं लागत। कुकरी खाबो? लानबो 100 रुपये के। चिकन पार्टी करबो संगवारी? मना दे जी, थोकन नहीं माने हे। तू मन का दिहा? ले आन, ले आन, तहन खाबो। नहीं खान। खाबो। नहीं खान। देखे गा, चिकन पार्टी करबो कथन त करन नहीं देथे। बरसात मस्त पानी गिरत हे, त मजा आथे ना बारिश में। काय एक के होगे? झिटका। झिटका? ये दे संगवारी हो, पूरा झिटका फिल गे जी। ये दे जी संगवारी हो, देखो तो पूरा गीला होगे। का ला बताऊं, एकर बर ना झिल्ली लाने बर लागही। अब बरसात आगे ना, छाता लागही, झिल्ली लानही, त जाबो कल परसों लानबो। काबर बारिश में भी निकलना पड़थे मौका मौका में। अउ घर अभी चुहत हे, आप मन बताए हो, त ओकरो बर झिल्ली पतरा लानबो, झिल्ली पतरो लानबो अउ घर ला छाइबो जी, है ना। त संगवारी हो, अभी 7 बज के 50 मिनट हो गए संगवारी हो, अउ खाना पीना मोर हो गए। रोशनी पता नहीं खाए कि नहीं खाए। खा डरे। अउ खा डरे, हम दोनों जी के हो गए खाना पीना। अउ आज के दिन कुछ अच्छा बीतिस संगवारी हो, काबर के आज बारिश होइस हे, अउ रुक रुक के दो रुक रुक के दो घा बारिश होइस हे। अतका म गर्मी हे तो थोकन शांति मिलिस हे, अच्छा राहत मिलिस हे, अच्छा खासा लागिस हे। अउ अतका झन खाना खाए हो, रेडी हो गए खा पी के, अतका झन मोबाइल जी साथ में, अउ मोबाइल फोन आ गए रहिस हे। एक से ज्यादा मोर समस्या हो संगवारी हो, एक ठो मोबाइल में एडिटिंग करत हूँ, सब कुछ करत हूँ, बीच में काकरो फोन आ जाथे त टेंशन, अउ नहीं उठाबे, गोठियाबे तहू टेंशन, परिवार के रिलेशन में नहीं गोठियाबे त काय करबे, जल्दी से जल्दी एक ठो मोबाइल हो जाथे ना, त एडिटिंग करथे ते मोबाइल में सिमेच नहीं राखथे, वाईफाई में करके ही कनेक्ट करके इंटरनेट चलाथे हो, त वही समस्या हो जाथे। अब काय करबे, ओला झेले बर लागही, ठीक है। त बस आज के लिए अतकिच, अब आगे वीडियो नहीं शूट करूँ, ठीक है। अगर आज के ब्लॉग अच्छा लगिस होही आप मन ला, बहुत दिन के बाद घर के ब्लॉग बनिस हे, अगर अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब करहू दबा के, पहले स्टार्टिंग में इच काम करहू, ओकर बाद लाइक करहू, शेयर करहू दबा के, ठीक है। त चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तो तब तक के लिए बाय। टाटा।